हाय सले अक्का सले का अक्का का इंगे अक्का इंगे अक्का वरलिया हाय अक्का सले अक्का सले अक्का सलमा अक्का सले हाय अक्का हैं इन्हें दे सलमा बाल सले बाल बाल लेके सले हाय हमा बाल इंगे बाल हाँ बाल स्नेक ना पनो आह सरी गोरिल्ला ना पनो ओके एलिफेंट ना पनो नालू ओके स्माइल अपन ना पनो स्ट्रेच पने अपरो हेडिंग कर चला हेडिंग है डांसर करी हेडिंग गुड अब बेबी की बेबी हेडिंग है सुनले हेडिंग है बेबी के ले हेड का भी आ डैडी है डी आ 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